बोली तो के बात घर के बेरा 95% मालिक के बेरा मेहरारू बाड़ी सन। वाह वाह पूछा केंगा ई केंगा भाई देख लो खाना बनावे के बा तो का जिम्मेवारी के करबा मेहरारू सन के, बर्तन धोए के बा ओकर जिम्मेवारी के करा बावे मेहरारू सन के, सब्जी बाजार से का मंगावे के बा ओकर जिम्मेवारी के करा बावे मेहरारू सन के, बाजार करे जाए के बा छठ माई के बेरा बरत बा ओकर जिम्मेवारी के करा बावे के मर्दाना किन के लिए आवता साड़ी क्यों ले होता ओहू के जिम्मेवारी बाबे मेहरारू सन के। ओकरा बात सुनी बेटी के शादी कर देले भी ओकरा कि यहाँ का भेजे के बा उ बाप राय निखन दे ना उ के जिम्मेवारी लेता मेहरारू। ननद की यहाँ अपना भेजत रही सन तब कहते रे कि अच्छे जाए तो बहिन हमार ही हई हई कह दो तो मेहरारू का कहते भाई चुप रही रउआ आगे आगे बोले नी ओहू के जिम्मेवारी के लेता हुए मेहरारू लेता रिसन। अब जाता हुए फुआ की यहाँ तो वो कहता रिसन क्या फुआ की यहाँ चल जाई तो हई हई सामान चुप रही ओके जिम्मेवारी के लेता रिसन मेहरारू लेता रिसन। अब रउआ कहेंगे मर्द लोग कहाँ गए ओहू लोग के जिम्मे बावे एगो दूगो मलकाई केंगन बा जैसे रउआ पहुंच जाई काली माई के पर्ची लेके चांदा खातिर रउआ द्वार पर पहुंच के किली ठक ठकाई ए बार तो किली नहीं खे घंटी डोल बजाई तो में से मेहरारू निकल तारी सन ए बबुआ काइल बानी ए चाची हम चांदा खातिर आइल बानी देखी ना राउत तो चाचा घरे नहीं खी ए सब के जिम्मेवारी चाचा के जिम्मे बावे उहे के घर के मालिक बानी हमनी के तो मेहरारू बानी सन हमनी के हाल का जानत नहीं सन। अच्छे आ गइल बानी तो रसीद जितना के बा उतना के काट के दे दी रसीद बेचारू चाचा भतीजा के नाता में काट के दे देता रे उ आगरा के दुजाहली है रसीद धली दिया भाई मालिक के चांदा खातिर उ जंगला पर धरा गइल उ चाचा के नहीं के दिया और रसीद वहीं परले चढ़ गई दशहरो बीत गई हमनी के डरमो बीत जाई लेकिन वो सब के मालिक के बाबे चाचा बा तो खाली चांदा खातिर हमनी के मालिक बानी सन लेकिन और ही घर के कोनो चीज खातिर मालिक नहीं खी सन माफ करम लेकिन